त संगवारी हो, आप मन चटनी तो बहुत खाए होहू, लेकिन का आप मन लहसुन के चटनी पहले कभी खाए हो? नहीं ना। आज मैं हर आप मन बर लेके आए हौं लहसुन के चटाकेदार चटनी के रेसिपी, जेला आप मन एक बार खाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू। अउ साथे म सबले मजे की बात ये हे संगवारी हो कि एला आप मन ज्यादा मात्रा में बना के सालों साल भर तक स्टोर करके रख सकत हो। एहर बिल्कुल भी खराब नहीं होए। अउ जब मन करिस, एला रोटी, चावल, बासी, ककरो भी साथ में एंजॉय कर सकत हो। एहर सब में काफी टेस्टी लगथे। अउ साथे म जब आप मन एला खाना में खाहू ना, त आप मन के भूख जो है डबल हो जाही संगवारी हो। एहर इतने ज्यादा टेस्टी लगथे खाना के साथ में। अउ एहर मात्र 5 मिनट में बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ आज लहसुन के चटाकेदार चटनी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त लहसुन के चटनी बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हव, ये एक कटोरी लहसुन लेहे हव। त आज मैं हर आप मन ला थोड़े से मात्रा में ये चटनी ला बना के बतात हव संगवारी हो। वैसे आप मन चाहव त एला ज्यादा मात्रा में बना के सालों साल भर तक स्टोर करके भी रख सकत हव। एकरे साथ में इहाँ मैं हर ये थोड़े से खड़ा वाला लाल मिर्ची लेहे हव। त अगर आप मन लहसुन के चटनी ला कम तीखा बनाना चाहत हव, त ये खड़ा मिर्ची के जगह आप मन काश्मीरी मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव, ओहर कम तीखा रथे संगवारी हो। पर हमन ला खाना में थोड़े से ज्यादा तीखा पसंद हे, त ओकरे बर मैं हर इहाँ ये देगी मिर्च के इस्तेमाल करत हव। त अब हमन चलथन लहसुन के चटनी बनाए के प्रोसेस म। त सबले पहली हमन ऐसे कटोरी ले लेबो, अउ अब एमा डाल देबो गरम पानी। एकरे साथ में अब हमन एमा मिर्ची ला डाल के एला 10 मिनट बर अइसने फूले रहे देबो। एकर ले एहर बढ़िया से भीग जाही संगवारी हो, अउ साथ में लाल मिर्ची ला पीसे म भी आसानी होही। त जब तक मिर्ची हर अइसे भीगत हे, हमन लहसुन ला हल्का सेक लेथन। त ओकर बर सबले पहले आप मन ला पैन म 1 छोटे चम्मच के करीब तेल डाल देना हे, अउ एला अब हमन बढ़िया से गरम होए देबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा लहसुन के कली ला डाल के एला मीडियम आंच म हल्का से सुनहरा होत ले भून लेबो। त जब आप मन लहसुन ला इसे भूंज के एकर चटनी बनाहू ना, त एकर ले आप मन के लहसुन के चटनी के स्वाद हर दोगुना ज्यादा बढ़ जाही। एकरे साथ म मिर्ची ला रखे भी 10 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हव, मिर्ची हर काफी अच्छा से फूल चुके हे संगवारी हो, अउ एहर एकदम फूल के मुलायम से हो गे हे। त अब हमन एला लहसुन के साथ में डाल के एहू ला हल्का से भूंज लेबो। एकरे साथ म इहाँ मैं हर ये 1 इंच अदरक के टुकड़ा लेहे हव, जेला मैं हर इसे पतला पतला से काट लेहे हव संगवारी हो। त एहू ला हमन एमा डाल देबो। त जब आप मन एमा अदरक डाल के एला पीसू ना, त एकर ले आप मन के चटनी के स्वाद हर दोगुना ज्यादा बढ़ जाही। त बहुत झन मन लहसुन के चटनी ला बिना सेके भी बनाथे संगवारी हो। त जब आप मन एला बिना सेके बनाहू ना, त ओकर ले ओकर जो शेल्फ लाइफ हे, वो बहुत ही कम हो जाथे संगवारी हो, अउ ओला आप मन ज्यादा दिन तक टिका नइ सकव। त ओकरे बर अगर आप मन ला एला ज्यादा दिन तक टिकाना हे, त आप मन एला इसे सेक के ही बनाहू। त लहसुन मिर्ची मन ला भूंजत मोला 1 से 2 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, सब चीज हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। एकर ले ज्यादा एला हमन ला नइ भूंजना हे संगवारी हो। त अब हमन गैस बंद करके एमन सब ला कटोरी में निकाल लेबो। त एकर पहली भी मैं हर बहुत सारा आप मन ला चटनी बना के बताए हव, जैसे कोल्हापुर के फेमस ठेचा चटनी, साथ में हरा चटनी, आमा के चटनी, टमाटर के चटनी, अउ भी बहुत सारा चटनी के रेसिपी मोर चैनल में अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, लहसुन मिर्ची मन जब हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमन सब ला जार में डाल लेबो। अउ अब एमा हमन जो मिर्ची के पानी ला बचा के रखे रहेन, ओला एमा थोड़े से डाल लेबो। त आप मन चाहो त एला डायरेक्ट अइसने भी पीस सकत हो संगवारी हो, पर थोड़े से पानी डाले ले एहर बढ़िया से फाइन पिसा के तैयार होही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। त साउथ के तरफ में एमा हल्का से शक्कर भी डाल के एला बनाए जाथे संगवारी हो, जेकर ले एमा के जो तीखापन हे ओहर कम हो जाथे। त आप मन चाहो त एमा शक्कर भी डाल सकत हव, पर आज हमन एला खाली नमक वाला बनात हन। त अब हमन एमा जार के ढक्कन लगा के एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त देख सकत हव, हमर लहसुन मिर्ची के चटनी हर बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही एकदम फाइन पीस के तैयार करना हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त अब आप मन जे भी पैन या फिर कढ़ाई में लहसुन मिर्ची ला भूंजे रहव, उही म फिर से आप मन ला 1 छोटे चम्मच तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेना हे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब सरसों के दाना अउ एला बढ़िया से फूटे देबो। साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच जीरा। अउ जब दोनों ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा पिसाए वाला चटनी ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त जब आप मन लहसुन मिर्ची ला इसे लास्ट में बघारो ना, त एकर ले चटनी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे संगवारी हो। अउ साथ में एला आप मन कत्तो भी खाहू ना, मन ही नइ भरे। त जेमन बहुत ज्यादा तीखा के शौकीन हव, ओमन बर ये ह बेस्ट चटनी हे संगवारी हो। त एला हमन ला बढ़िया से मिलाए के बाद कम आंच म 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। त अगर आप मन एमा काश्मीरी मिर्च के इस्तेमाल करे रहतो संगवारी हो, त एकर जो कलर हे, ओहर एकदम लाल लाल आतेस, पर एमा हमन देगी मिर्च के इस्तेमाल करे हन, त ओकरे बर एकर कलर जो हे ज्यादा निखर के नइ आए हे। त देख सकत हव, हमर लहसुन मिर्ची के सूखा चटनी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त अब हमन एला प्लेट में गरमा गरम परोस लेबो। त आप मन नाना प्रकार के चटनी बना के ओला फ्रिज में स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। अउ जब मन करिस, आप मन बदल बदल के इसे चटनी भी खा सकत हव। एकर ले आप मन के चटनी खाए के जो स्वाद हे, वो हमेशा बने रही। त ये लो, हमर गरमा गरम लहसुन के चटाकेदार चटनी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त कोन कोन ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ आप मन एला ज्यादा मात्रा में बना के एला सालों साल भर तक फ्रिज में स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय। त लहसुन के चटनी बनाए के मोर एक एक टिप्स ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से मार्केट असन लहसुन मिर्ची के चटनी बना के तैयार करा। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।